हेलो। हेलो पापा प्रणाम। हाँ खुश रह खुश रह। पापा नौकरी लाग गेल। कथी में? सरकारी स्कूल के चपरासी में। ओए है लौकत हौ बेटा के बियाह में मिलल ह। नाम पढ़ ले वाटसन। बा कोनो के गांव में ऐसन गाड़ी मिलल। सरकारी नौकरी भेला बेटा के वैसे मिलल ह। हाई देख ले सेव वाला मोबाइल। ना हम दोसर कोनो बनी है। आओ कथी करत रहे? साफ करते नहीं। साफ करने की जरूरत है। चल भाई साला गरीब के रहे। सब पुरान घर में अंदर देखा था नहीं पूरा टीना के घर बनल जी मुतन बाबूजी। बैठी ये बानी लड़का के बाबूजी। अच्छा अच्छा समझी साहब प्रणाम। का हो पलटू चा प्रणाम करत हो ध्यान कहाँ हो तोहर? प्रणाम समझी साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम। का बात बा कहल जाओ। कुटुम हो लोग बेटा के तोरा। जी ओ तो रउआ लोगन के पता ही होई कि मांग कितना बा। जी जी बिल्कुल मालूम बा। मुतन बाबू बतैले रहन 50,000 रुपया एगो बड़का साइकिल सीट उट लगवा के। 50,000 5 लाख रुपया एगो 4 चक्का वो पॉलिश मरवा के मंजूर बा। का पलटू चा पलट गेला का बात में रहे? 50,000 रुपया एगो साइकिल 5 लाख मांगत रहे तोरा उतना का औकात हव? औकात खोजत रे बेटा के हमरा सरकारी नौकरी लागल बा। सरकारी 50,000 में चाहत रहे कि हम शादी कर ली। आया एगो साइकिल 5 लाख रुपया रउआ लोगन के हगी के बता हगी मतलब 5 लाख रुपया एगो 4 चक्का केहू या हक के जाई। तो हगवाऊ हमनी के इतना दम नहीं के हगेला का मुतन बबू कैसन छेछरा कुटुम लगेले आ देले बबू। रुकी रुकी काहे खिसियाता नहीं? खिसियाए वाला बातें बबू इतना पैसा तो हमनी तीनों बापू लेम तो हमनी के पैसा ना होई। का बोलत नहीं बाबूजी तू सटिया गेले बड़ा लागत। तो ई सठियाए वाला बबू बातें बोलता है तोहनी के चलते तो हम केनहू बोलियो ना पाइले। हाँ तो जाई भाग यहाँ से। बेटा के सरकारी नौकरी बा सरकारी। इतना रुपया केहू से हगवा ले। भागो यहाँ से। तो हगवा अपने दूरा पर हम जाता नहीं। हाँ तो जो जाता नहीं हमनी के तो जो ना अगला घर से सोच समझ के लिए आइए। 50,000 में शादी करियन सरा हूँ गार लेत रहे नींद परत रहे। का पलटू चा तोहर तो चाल देख के हमर काल्हे से झोंकरल बा। साला कहता नहीं चिराने का है दूरे रहा। हई का पिए तर? चाय। जग में के चाय पिए लई हो? बेटा के हमरा सरकारी नौकरी बस सरकारी हम तो साला बाल्टियों में पिए लगा। एगो मछली फसैले बानी अच्छा खासा पैसा दी नौकरी पर कहत बोलाई। बोलावा कोनो दिक्कत नहीं है। ये बानी लड़का के बाबूजी। प्रणाम। हाँ खुश रहा। तो पलटू चा ई बारन विधायक जी। विधायक जी? पलटू चा तू शायद गलत सोचत रहा इनका नाम बा विधायक राम। हाँ प्रधानमंत्री रख लेती राष्ट्रपति रख लेती मुख्यमंत्री रख लेती। हाँ तब प्रधानमंत्री जी अगर पता बानू हमारा बेटा के सरकारी नौकरी बा तो मुतन तो बता ही हुई मांग कितना बा। हाँ मांग तो पते बा मुतन सब बात एक एक बात विशेष बतैलन ह। लेकिन एक बार हमरा बेटी के देखी एकदम सनी लियोन खानी बिया। हाँ तब तो ये पूरा घर भर संभालिए ली। काहे ना का संभारे के बा? काम काज। हाँ, अरे हमरा बेटी में पूरा 76 गुण बा। अच्छा हाँ तो अब मांग के बात हो जाओ।
एक बार लड़का के बुला दी तनी देख ली दोनों बेकत मिल ली अपन। आज के जमाना चेंज हो गइल बा नु, तनी सोच समझ के लोग अपना में लड़का लड़की मिल लेवेला त हाँ हाँ ठीक कहता ना। चुमुक ए चुमुक साला का सटल बा चुमुक सा लागत लजाता ओके हम लेके आवतन। रे ससुरा चुमुकुआ रे तोरा के चिरा दिन सुनात नहीं कि मेहमान बैठल बा दूरा पर। तैयारी होत रहली का? तैयारी होत रहनी है बढ़िया से पाउडर लगा ले। हाँ लगा लेनी। तोरा उजर लोगे के चाहिए। हाँ लगा तानी ठीक रहा तानी खूब बढ़िया लगा साला हम कड़िया बरलही नहीं की लेकिन मतारी गोरे रहे साला ई कड़िया भेल कैसे कभी नहीं थाले का मतारी पर शक लगल है हमरा। चल चल तो देखी रहो लोगन लइका सामने बा का भेल का सोचत रहे लोगन। लड़का तो पसंद बा हमनी के, अच्छा लेकिन तनी हमर बड़ बेटा बारन घर परिवार के उहे करता धरता बारन त आवत रहन त बबुआ उहो देख लिहन, ओकरा बाद फिर लेन देन के बात होई। तब तक ले लड़का लड़की के जमाना चेंज बा तो दे देवल जाओ तनका देर टाइम ही लोग के। जा बेटी जा। सुंदर फंसा ली है। भाऊजी मैंने सुना था साइड में आओ तो लइकवा कितना करिया कुछ कुछ बा। ये तो करिए नु बा, बाकी ई नहीं देखत कि ओकरा सरकारी नौकरी बा, बेटी अपन राज करी पर्वतिया के तनको दिक्कत ना हुई। अच्छा चलो ठीक बा। हाँ कहल जाओ। हाँ तो बड़का बेटा आइए गेलन लेन देन के बात हो जाओ। हाँ तो 2 लाख रुपया एगो छाखरा। 2 लाख अच्छा करा के कहला करा हुआ के मूतन बाबू कहला ना। मूतन बाबू के बाप के शादी बा 2 लाख रुपया छकरा 5 लाख रुपया एगो 4 चक्का हगे के बा हगी। ए महाराज काहे इतना रो उलंग बोलतनी, कथी के घमंड बरौरा। बेटा के हमरा सरकारी नौकरी बा ऐसा लड़का मिली रहुआ कहीं आए हमर लड़का बहुत तेज बा लाखों में एक बा। ए महाराज कथी में रोर बेटा तेज बा, हमरा बेटा से तेज बा का रोर बेटा। हाँ काती काती में तेज बा और बेटा आइस मैच खेले में तेज बा। हाँ दोलापाती खेले में तेज बा। हाँ भाई बैट बॉल खेले में तेज बा। हाँ इहू में तेज बा सब चीज में तेज बा। हाँ सब चीज में तेज बा कार मरवावे में तेज बा। भाग रे साला तू है तेज रे साला हमर बेटा एमे बुढ़बा के रही। साला बोर आदमी के सामने ऐसा ही बचल जा रे तू। साला हमर बेटा ये संस्कार देले बनी याद नहीं के बतिया था साला निकल कोनो काम करे तो काम सब चीज में तेज रहा एमे तेज ना होई हो। हाँ तो हमरा तेज में हो काहू के नहीं किए जादी जादी लइका फइका बा। हे महाराज ई कोनो तरीका है बोले के। रुक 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 रुक। का रुकी अरे महाराज लइका रला बोल दिलक नया खून बा। जादी जादी हमनी अपना में बतिया जाओ, हमनी बूढ़ पुरनिया के काम बा, ई सब रिलेशन के काम ओकरा के भगा दी। बच्चा शांत हो जाए गुस्सा शांत करी। देखी महाराज बात के समझी, हमनी के बेआदर में इतना पढ़ल लिखल कम लड़की मिली। हमर बेटी पढ़ल बा बीए ले, सुंदर बा, गोर बुरक बा, नर नक्शा बा, ठीक बा। घर में रह जाई घर अजोर कर दी। बात के समझी रौरा के 2 लाख रुपया एगो मोटरसाइकिल दियाई आ एगो बाद में छाखड़ा रौरा चलावे खातिर, ठीक बा। मानी अब यही पर फाइनल करी। ठीक बा लड़का सा पसंद कर ली ओकरा बाद बोलली। ए हमर पटना के पपीता कुछ बोला ना। कथी बोली करिया कर लूठा से तोरे से बियाह करे वाला बानी का। स्कूल के चपरासी नु बानी सरकारी। पान बटवाऊ पान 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 बटवाऊ पान काला हऊ देखी रोर बेटवा हमरा बेटिया के लेकर चिपकल बा। तो दे बटवाऊ अब पान वाला पानी रे पानी आओ। आइलू बैठो देखो ना ली रहुआ मुंह मीठा करू। आई रहा जारदा करू काम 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 इसका पका जमीन एकदम 1000% पाका। आओ महाराज गरम रहा। हाँ बताइए बताइए